جدید نظم اور غزل کی ان نمایاں ترین آواز ہمارے آج کے مشاعرے کے مہمان اعزازی جناب امجد اسلام امجد صاحب سے کہ آپ تشریف لائیے. کون سی چیز دل کے بس میں نہیں، دل مگر اپنی دسترس میں نہیں. جناب امجد اسلام امجد. بہت محبت، بہت شکریہ. 1 سال کے ناغے کے بعد میں یہاں آنے کا موقع ملا. بہت خوشی ہو رہی ہے مجھے اس شہر کی رونق کو دیکھ کر بھی، اور آپ لوگوں کا جو حسن سماعت ہے. تو ایک تازہ غزل میں سب سے پہلے آپ کو سناتا ہوں. کچھ وضاحت نہ التجا کیجے، کچھ وضاحت کچھ وضاحت نہ نہ التجا کیجے، سچ کہا ہے تو حوصلہ کیجیے. واہ واہ واہ، کیا اچھا مطلب ہے. کچھ وضاحت نہ التجا کیجیے، سچ کہا ہے تو حوصلہ کیجیے. سچ کہا ہے تو حوصلہ کیجیے. ہم نے مانا کہ معتبر ہے دماغ، ہم نے مانا کہ ہم نے معتبر ہے مانا دماغ. کہ معتبر ہے دماغ. دل نہ مانے اگر تو کیا کیجیے. واہ بھائی، واہ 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 واہ، کیا اچھا شعر ہے. ہم نے مانا کہ معتبر ہے دماغ. واہ واہ واہ، دل نہ مانے اگر تو کیا کیجیے. آپ بھی تو یہیں پہ رہتے ہیں، آپ بھی تو آپ بھی تو یہیں پہ رہتے ہیں. خود کو بھی وقت کچھ دیا کیجیے. ہائے. آپ بھی تو یہیں پہ رہتے ہیں، خود کو بھی وقت کچھ دیا کیجیے. اور کرنا چاہیں جو شہر کی تعمیر، کرنا چاہیں جو شہر کی تعمیر، اپنے ہی گھر سے ابتدا کیجیے. واہ بے شک. کرنا چاہیں جو شہر کی تعمیر، اپنے ہی گھر سے ابتدا کیجیے. اور دل نہ دنیا سے ہار مانے کبھی، دل نہ دنیا سے ہار مانے کبھی، میرے حق میں یہی دعا کیجیے. واہ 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 واہ. دل نہ دنیا سے ہار مانے کبھی، آہا. میرے حق میں یہی دعا کیجیے. اور آئینے ٹوٹ کر نہیں جڑتے، آئینے ٹوٹ کر نہیں جڑتے، دوستوں کو نہ یوں خفا کیجیے. واہ واہ. آئینے ٹوٹ کر نہیں جڑتے، دوستوں کو نہ یوں خفا کیجیے. واہ واہ. لفظ سے بھی خراش پڑتی ہے، ہاں، لفظ سے بھی خراش پڑتی ہے، تبصرہ سوچ کر کیا کی. واہ واہ. لفظ سے بھی خراش پڑتی ہے، تبصرہ سوچ کر کیا کیجیے. اور آخری شعر ہے اس کا کہ جھوٹ سے بھی برا ہے آدھا سچ، جھوٹ سے بھی برا ہے آدھا سچ، اس سے بہتر ہے چپ رہا کی. واہ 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 واہ. بہت نوازی. سبحان اللہ سبحان اللہ. کیا سہل ہے، کیا انداز ہے صاحب. جھوٹ سے بھی برا ہے آدھا سچ، اس سے بہتر ہے چپ رہا کیجئے. ایک نظم، ایک تازہ نظم چھوٹی سی جی عطا ہو. کہ دوست کیوں دوستوں کی خوشیوں میں اب وہ پہلے سے خوش نہیں ہوتے. واہ. دوست کیوں دوستوں کی خوشیوں میں اب وہ پہلے سے خوش نہیں ہوتے. کوئی محفل ہو یا مسافت ہو، کوئی محفل ہو یا مسافت ہو، ایک بیگانگی کا سایہ سا ہر جگہ ساتھ ساتھ چلتا ہے. واہ. کوئی محفل ہو یا مسافت ہو، ایک بیگانگی کا سایہ سا ہر جگہ ساتھ ساتھ چلتا ہے. کیوں محبت کے راستوں کا دیا اب نہ بجھتا ہے اور نہ جلتا ہے. واہ. کیوں محبت کے راستوں کا دیا اب نہ بجھتا ہے اور نہ جلتا ہے. کیا ہوا چاہتوں کے دریا کو، کیوں وفا در بدر سی پھرتی ہے. واہ. روشنی سے ڈرتی ہے. واہ. روشنی سے ڈرتی ہے. بے کلی میں گزارتے ہیں دن، رات کو چین سے نہیں سوتے. بے کلی میں گزارتے ہیں دن، رات کو چین سے نہیں سوتے. دوست کیوں دوستوں کی خوشیوں میں
اب وہ پہلے سے خوش نہیں ہوتے. واہ واہ واہ, سبحان اللہ سبحان اللہ. بہت جی. میں بتا بھائی میں عرض کرتا ہوں, ایک میں تازہ غزل آپ کو سناؤں, پھر میں ایک دو چیزیں اور بھی عرض کرتا جی ہوں. آتا ہوں. یہ سنیے گا, دیکھیے گا. جی آتا. کیسی گہری بات ملی ہے ہم کو ایک دیوانے سے, کیسی گہری کیسی گہری بات ملی ہے ہم کو ایک دیوانے سے, ساری گرہیں کھل جاتی ہیں ایک گرہ کھل جانے سے. واہ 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 واہ. کیسی گہری بات ملی کیا ہے نقطہ افرینی ہے. ہم کو ایک دیوانے سے, ساری گرہیں کھل جاتی ہیں ایک گرہ کھل جانے سے. خاموشی سے پھیل رہا تھا چاروں جانب سناٹا, آہا. خاموشی سے پھیل رہا تھا چاروں جانب سناٹا. کیسے سب کچھ بدل گیا ہے ایک آواز لگانے سے. واہ. کیسے سب کچھ بدل گیا ہے ایک آواز لگانے سے. اور یہ شعر دیکھیے گا, اور میں اپنے عزیز فارس کو خاص طور پہ سناتا ہوں کہ کیا ہے اب جو نسل نو نے ہم کو ہنس کر ٹال دیا. آہا. کیا ہے اب جو نسل نو نے ہم کو ہنس کر ٹال دیا. ہم بھی کب اس دور جنوں میں سمجھے تھے سمجھانے. واہ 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 واہ. کیا کہنے امجد بھائی. کیا ہے اب جو نسل نو نے ہم کو ہنس کر ٹال دیا. ہم بھی کب اس دور جنوں میں سمجھے تھے سمجھانے تھے. جناب علی کا قول ہے, اس کو میں نے شعر بنانے کی کوشش کی ہے کہ طاقت اور دولت کا نشہ بس اس کو ظاہر کر دیتا ہے. ہاں بے شک. طاقت اور دولت کا نشہ بس اس کو ظاہر کر دیتا ہے, ورنہ فطرت کب بدلی حالات کے بدلے جانے سے. واہ واہ. طاقت اور دولت کا نشہ بس اس کو ظاہر کر دیتا ہے, ورنہ فطرت کب بدلی حالات کے بدلے جانے سے. اور آخری شعر ہے اس کا کہ پہلے وہ خاموش رہا پھر یکدم شعلے پہن لیے. آہا. پہلے وہ خاموش رہا پھر یکدم شعلے پہن لیے. ہم نے ایک دن پوچھی تھی ایک بات کسی پروانے سے. واہ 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 واہ. پہلے وہ خاموش رہا واہ واہ واہ. پھر یکدم شعلے پہن لیے. ہم نے ایک دن پوچھی تھی ایک بات کسی پروانے سے. سبحان اللہ سبحان اللہ. میرے اچھا, میں اپنے بلال صاحب کی فرمائش سنا دوں پھر میں عرض کرتا ہوں. ایک نظم ہے چھوٹی سی, اس کا عنوان ہے بے وفائی کی مشکلیں. جو تم نے ٹھان ہی لی ہے ہمارے دل سے نکلو گے. آہا. جو تم نے ٹھان ہی لی ہے ہمارے دل سے نکلو گے, تو اتنا جان لو پیارے سمندر سامنے ہوگا اگر ساحل سے نکلو گے. آہا. واہ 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 واہ. جو تم نے ٹھان ہی لی واہ ہے واہ واہ واہ. ہمارے دل سے نکلو گے, تو اتنا جان لو پیارے سمندر سامنے ہوگا اگر ساحل سے نکلو گے. ستارے جن کی آنکھوں نے ہمیں ایک ساتھ دیکھا ہے گواہی دینے آئیں گے. ستارے جن کی آنکھوں نے ہمیں ایک ساتھ دیکھا ہے گواہی دینے آئیں گے. پرانے کاغذوں کی بالکونی سے بہت سے لفظ جھانکیں گے تمہیں واپس بلائیں گے. واہ. پرانے کاغذوں کی بالکونی سے بہت سے لفظ جھانکیں گے تمہیں واپس بلائیں گے. کئی وعدے فسادی قرض خواہوں کی طرح رستے میں روکیں گے. واہ. کئی وعدے فسادی قرض خواہوں کی طرح رستے میں روکیں گے. تمہیں دامن سے پکڑیں گے تمہاری جان کھائیں گے. آہا. چھپا کر کس طرح چہرہ بھری محفل سے نکلو گے. واہ واہ. چھپا کر کس طرح چہرہ بھری محفل سے نکلو گے. ذرا پھر سوچ لو جانا نکل تو جاؤ گے شاید مگر مشکل سے نکلو گے. بھائی واہ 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 واہ. کچھ فرمائشیں امجد بھائی. جی میں عزیز جی یہ پہلے ان کی غزل سنا دوں. فارس نے جو کہا تیرے ارد گرد وہ شور تھا آہا. میری بات بیچ میں رہ گئی. کیا غزل. تیرے ارد گرد وہ شور تھا میری بات بیچ میں رہ گئی. نہ میں کہہ سکا نہ تو سن سکا میری بات بیچ میں رہ گئی. واہ واہ واہ. نہ میں کہہ سکا نہ تو سن سکا میری بات بیچ میں رہ گئی. تیری کھڑکیوں پہ جھکے ہوئے
कई फूल थे हमें देखते, वाह तेरी खिड़कियों पे झुके हुए कई फूल थे हमें देखते, तेरी छत पे चांद ठहर गया मेरी बात बीच में रह वाह वाह तेरी छत पे चांद ठहर गया मेरी बात बीच में रह गई, मेरी जिंदगी में जो लोग थे मेरे आसपास से उठ गए, हाय मेरी जिंदगी में जो लोग थे मेरे मेरे आसपास आसपास से से उठ उठ गए, मैं तो रह गया उन्हें रोकता मेरी बात वाह बीच में रह वाह गई, वाह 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 मैं तो रह गया उन्हें रोकता मेरी बात बीच में रह गई। और ये आखिरी शेर है जिसके लिए मैंने ये गज़ल लिखी है, तो वो मैं अर्ज़ करता हूँ कि मुझे वहम था तेरे सामने नहीं खुल सकेगी ज़बां मेरी, आहा मुझे वहम था तेरे सामने नहीं खुल सकेगी ज़बां मेरी, सो हकीकतन भी वही हुआ वाह मेरी बात बीच में वाह रह वाह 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह गई। मुझे वहम था तेरे सामने नहीं खुल सकेगी ज़बां मेरी, सो हकीकतन भी वही हुआ मेरी बात बीच में रह गई। ये फरमाइश तो एक दो है, एक नज़्म मैं ज़रूर आपको, शायद मैंने पिछली दफ़ा भी सुनाई थी, मगर मैं ज़रूर चाहता हूँ, ये लिखी तो मैंने अपने बेटे के लिए है, वाह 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 लेकिन ये हमारी बच्चियाँ बच्चे हमारे बेटे जो बाद की हमारी नस्ल है, तो उनसे मैंने एक मुकालमा करने की कोशिश की है, तो वो मैं आपको ज़रूर सुनाना चाहता हूँ। इसका उन्वान है अली ज़ीशान के लिए एक नज़्म। मेरे बेटे ने आंखें एक नई दुनिया में खोली हैं, आहा मेरे बेटे ने आंखें एक नई दुनिया में खोली हैं, उसे वो ख्वाब कैसे दूं जिन्हें ताबीर करने में मेरी ये उम्र गुजरी है। वाह मेरे बेटे ने आंखें एक नई दुनिया में खोली हैं, उसे वो ख्वाब कैसे दूं जिन्हें ताबीर करने में मेरी ये उम्र गुजरी है। मेरी ताज़ीम की खातिर वो इनको ले तो ले शायद, आहा मेरी ताज़ीम की खातिर वो इनको ले तो ले शायद, मगर जो ज़िंदगी उसको मिली है उसके दामन में हमारे अहद की कदरें तो क्या यादें भी कम कम हैं। वाह मगर जो ज़िंदगी उसको मिली है उसके दामन में हमारे अहद की कदरें तो क्या यादें भी कम कम हैं। अनोखे फूल हैं उसके, निराले उसके मौसम हैं, खुद अपनी ज़ात की मस्ती में बहना चाहता है वो, नई दुनिया नए मंज़र में रहना चाहता है वो, वाह नई दुनिया नए मंज़र में रहना चाहता है वो। समझ में कुछ नहीं आता उसे कैसे बताऊं मैं, समझ में कुछ नहीं आता उसे कैसे बताऊं मैं। अज़ल से आज तक जितने मोहब्बत करने वाले हैं सभी की कहानी है, वाह नई लगती तो है लेकिन हकीकत में पुरानी है। वाह समझ में कुछ नहीं आता उसे कैसे बताऊं मैं। अज़ल से आज तक जितने मोहब्बत करने वाले हैं सभी की कहानी है, नई लगती तो है लेकिन हकीकत में पुरानी है। उसे कैसे बताऊं मैं कि मेरे बाप की बातें मुझे भी एक ऐसे वक्त का अहवाल लगती थीं जो एक भूला फसाना था। है उसे कैसे बताऊं मैं कि मेरे बाप की बातें मुझे भी एक ऐसे वक्त का अहवाल लगती थीं जो एक भूला फसाना था। मैं उसकी जेब के मतरूक सिक्कों को कहाँ रखता कि ये मेरा ज़माना था। वाह मैं उसकी जेब के मतरूक सिक्कों को कहाँ रखता कि ये मेरा ज़माना था। नए बाज़ार थे मेरे, करेंसी और थी मेरी, नए बाज़ार थे मेरे, करेंसी और थी मेरी, वो बस्ती और थी मेरी, मगर फिर ये खुला मुझ पर नया कुछ भी नहीं शायद, मगर फिर ये खुला मुझ पर नया कुछ भी नहीं शायद। अज़ल से एक मंज़र है फ़कत आंखें बदलती हैं, आहा मगर फिर ये खुला मुझ पर नया कुछ भी नहीं शायद। अज़ल से एक मंज़र है फ़कत आंखें बदलती हैं, मेरी नज़रों का धोखा था कि ये चीज़ें बदलती हैं। वाह आखिरी बंद है इसका कि उसे कैसे बताऊं मैं कि ये इरफान का लम्हा अभी उस तक नहीं पहुंचा। वाह उसे कैसे बताऊं मैं कि ये इरफान का लम्हा अभी उस तक नहीं पहुंचा, मगर जिस वक्त पहुंचेगा उसे भी अपने बेटे को यही किस्सा सुनाने में यही दुश्वारियां होंगी। वाह वाह वाह
वाह वाह वाह वाह। नवाज़िश। जी मैं अर्ज़ करूं कि ये इरफान का लम्हा अभी उस तक नहीं पहुंचा, मगर जिस वक्त पहुंचेगा उसे भी अपने बेटे को यही किस्सा सुनाने में यही दुश्वारियां होंगी कि वो भी तो कुछ अपनी बात कहना चाहता होगा, नई दुनिया नए मंजर में रहना चाहता होगा और अपनी ज़ात की मस्ती में बहना चाहता। वाह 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 वाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। बहुत शुक्रिया। बस अब खूबसूरत आखिर में नाम। बदर भाई गज़ल के लिए कह रहे हैं और एक नज़्म मैं सुना के तो मैं आपसे इजाज़त लेता हूँ। चलिए अब इस वक्त एक सुना देते हैं, बाकी बहुत देर हो गई। कहाँ आके रुकने थे रास्ते, हाँ, कहाँ मोड़ था उसे उसे भूल भूल जा। जा। कहाँ आके रुकने थे रास्ते, कहाँ मोड़ था उसे भूल जा। वो जो मिल गया उसे याद रख, जो नहीं मिला उसे भूल जा। वाह कहाँ आके रुकने थे रास्ते, कहाँ मोड़ था उसे भूल जा। वो जो मिल गया उसे याद रख, जो नहीं मिला उसे भूल जा। वाह वाह। मैं तो गुम था तेरे ही ध्यान में, तेरी आस तेरे गुमान में। आहा, मैं तो गुम था तेरे ही ध्यान में, तेरी आस तेरे गुमान में। सबा कह गई मेरे कान में, मेरे साथ आ उसे भूल जा। सबा कह गई मेरे कान में, मेरे साथ आ उसे भूल जा। किसी आंख में नहीं अश्के गम, तेरे बाद कुछ भी नहीं है कम। वाह किसी आंख में नहीं अश्के गम, तेरे बाद कुछ भी नहीं है कम। तुझे जिंदगी ने भुला दिया, तू भी मुस्कुरा उसे भूल जा। वाह। तुझे जिंदगी ने भुला दिया, तू भी मुस्कुरा उसे भूल जा। वो तेरे नसीब की बारिशें किसी और छत पे बरस गईं। वो तेरे नसीब की बारिशें किसी और छत पे बरस गईं। दिले बेखबर मेरी बात सुन, उसे भूल जा उसे वाह भूल वाह जा। वाह वाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। बहुत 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 शुक्रिया जी। ये आखिर में ये मैं नज़्म है, जी आता हूँ। ये मैं आपको अर्ज़ कर देता हूँ। मेरे ख्याल में मुझे याद ही होगी। ये इसका उन्वान ही है, तुम्हें मुझसे मोहब्बत है। आहा मोहब्बत की तबीयत में आहा, ये कैसा बचपना बचपना। कुदरत ने रखा है। वाह मोहब्बत की तबीयत में ये कैसा बचपना कुदरत ने रखा है कि ये जितनी पुरानी जितनी भी मजबूत हो जाए, इसे ताईद ताज़ा की ज़रूरत फिर भी रहती है। वाह वाह मोहब्बत वाह। की तबीयत में ये कैसा बचपना कुदरत ने रखा है कि ये जितनी पुरानी जितनी भी मजबूत हो जाए, इसे ताईद ताज़ा की ज़रूरत ज़रूरत फिर भी रहती है। वाह। यकीन की आखिरी हद तक दिलों में लहलहाती हो, आहा, निगाहों से टपकती हो, लहू में जगमगाती वाह हो, वाह वाह। हजारों तरह के दिलकश हंसी हाले बनाती हो। आहा। इसे इजहार के लफ्जों की हाजत हाजत फिर भी रहती है। वाह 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 वाह। इसे इजहार के लफ्जों की हाजत फिर भी भी रहती है। मोहब्बत मांगती है यूं गवाही अपने होने की। वाह मोहब्बत मांगती है यूं गवाही अपने होने की कि जैसे तिफले सादा शाम को एक बीज बोए और शब में बारहा उठे, आहा, जमीन को खोद कर देखे कि पौधा अब कहाँ तक है। वाह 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 वाह। मोहब्बत क्या मांगती तस्वीर है कशी है यूं साहब। गवाही वाह, वाह, मोहब्बत वाह, वाह। मांगती है यूं गवाही अपने होने की कि जैसे तिफले सादा शाम को एक बीज बोए और शब में बारहा उठे, आहा। जमीन को खोद कर देखे कि पौधा अब कहाँ तक है। मोहब्बत की तबीयत में अजब तकरार की खू है कि ये इकरार के लफ्ज़ों को सुनने से नहीं थकती। वाह वाह। मोहब्बत की तबीयत में अजब तकरार की खू है कि ये इकरार के लफ्ज़ों को सुनने से नहीं थकती। बिछड़ने की घड़ी हो या कोई मिलने की साथ हो, वाह बिछड़ने की घड़ी हो या कोई मिलने की साथ हो, इसे बस एक ही धुन है, कहो मुझसे मोहब्बत है, कहो मुझसे मोहब्बत है। वाह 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 वाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। बिछड़ने की घड़ी हो या कोई मिलने की साथ हो, इसे बस एक ही धुन है, कहो मुझसे मोहब्बत है, कहो मुझसे मोहब्बत है। तुम्हें मुझसे मोहब्बत है, समुंदर से कहीं गहरी, सितारों से सिवा रोशन, वाह। हवाओं की तरह दायम, पहाड़ों की तरह कायम, ज़मीं से आसमां तक जिस कदर अच्छे मनाजर हैं, मोहब्बत के कनाए हैं
वफा के इस्तियारे हैं। वाह वाह ज़मीं से आसमां तक जिस कदर अच्छे मनाजर हैं, मोहब्बत के कनाए हैं, वफा के इस्तियारे हैं, हमारे हैं। हमारे वास्ते ये चांदनी रातें संवरती हैं, सुनहरा दिन निकलता है। मोहब्बत जिस तरफ जाए ज़माना साथ चलता है। वाह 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 मोहब्बत जिस तरफ जाए ज़माना साथ चलता है। कुछ ऐसी बेसुकूनी है वफा की सरजमीनों में कि जो अहले मोहब्बत को सदा बेचैन रखती है। वाह कुछ ऐसी बेसुकूनी है वफा की सरजमीनों में कि जो अहले मोहब्बत को सदा बेचैन रखती है। कि जैसे फूल में खुशबू, कि जैसे हाथ में पारा, आहा कि जैसे शाम का तारा। वाह वाह कि जैसे फूल में खुशबू, कि जैसे हाथ में पारा, कि जैसे शाम का तारा। मोहब्बत करने वालों की सहर रातों में रहती है। आहा मोहब्बत करने वालों की सहर रातों में रहती है। गुमा के शाखचों में आशियां बनता है उल्फत का। ये ऐने वसल में भी हिजर के खर्चों में रहती है। वाह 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 यानी वाह वसल में भी हिजर के खदशों में रहती है। आखिरी मंद है कि मोहब्बत के मुसाफिर जिंदगी जब काट चुकते हैं, मोहब्बत के मुसाफिर जिंदगी जब काट चुकते हैं। थकन की किरचियां चुनते वफा की अजरकें पहने, आहा समय की रह गुजर की आखिरी सरहद पे रुकते हैं। तो कोई डूबते सांसों की डोरी थाम कर धीरे से कहता है, ये सच है ना हमारी जिंदगी एक दूसरे के नाम लिखी थी। वाह तो कोई डूबते सांसों की डोरी थाम कर धीरे से कहता है, ये सच है ना हमारी जिंदगी एक दूसरे के नाम लिखी थी। धुंधलका सा जो आंखों के करीबो दूर फैला है, इसी का नाम चाहत है। तुम्हें मुझसे मोहब्बत थी, तुम्हें मुझसे मोहब्बत है। मोहब्बत की तबीयत में ये कैसा बचपना कुदरत ने रखा। वाह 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जनाब अमजद इस्लाम साहब खूबसूरत गज़लों और नज़मों से हमें नवाज रहे थे।